जो देखो तीन तोर भैंसिया 2 दिन से 12 छेड़तिया। जानता रे अतवार के दिन हमारा पटीदार के मेरू नादा में कुछ कह धो दे बड़े तो ये से काटा छरा छोर छेड़तिया। दवाई चलता एगो मरचा देबे तनी। मरचा हां देना तनी। ओ माय गॉड ओने को भुवर तारी लौकतिया का भलवा चाचा। ए बाबू हमार ओ टोलवा पर घर बाटे गलती से ओ चमरवा से ए चमरवा में हमार पारी भूला के आ गइल बिया लौकत नहीं खे देखला लो का लौकी कहां से देखो तार पाड़ी कोनो पाड़ा के कोरा में लुकाइल होई। ए बबुआ मीठा महुआ मत से मजाक मत करो ठीक बा। एगो तो अपने 2 घंटा से पारी खोजत खोजत दामा के बीमारी उसकल बा बतावे के मतलब साफ साफ बतावो अन त हमर बार सुनगावे वाला बात मत बोलो। मीठा महुआ महतो जी भैंस पाड़ा पाड़ी दही दूध बेचे वाला काम अहिर के होला लेकिन अब तो सब काम सब केहू करता। ए बबुआ तू कहे के का चाहता रह हम महतो बनी तो जाके नदिया नहर में मछली मारी ना बोलो बोलो काहे नहीं बोलो ना। ए हटावा मर्दे हमरा कहे के मतलब जेकर जौन काम बाबू करी तो कबो बिहार में रोजगार के कमी ना होई। देख रोजगार के बात करे के बनू तो ते जाके उ सरकार से कर बबुआ हमरा से जात पात के बात बतियबे तो एजिए 2 लाठी में मत दे। ए मीठा महुआ महतो जी लाठी के पावर सिर्फ एके जा सॉरी मीठा जी। बबुआ एकरा आगहु नाम बाटे हमार महुआ मीठा जी कहो। जी महुआ मीठा महतो जी। हां फिजिक्स के चुमा हो लोहा पर सब के लड़ गलती से रहुआ टीना पे पड़ गइला। अरे चिउकत का बड़ा हौ देखो गड़ी छोड़ा ओकर पतली कमर देख के हमर नजर शर्मा गई। एकर मतलब भैया कृष्ण भगवान के अवतार हमरा घर के परम पिचास तरह देह में समा गई। ए पापा घरे चले पारी मिल गई। बेटी हां ये हमर बेटी ही हो। चुप साला दोगला के बच्चा अच्छा बोल के ते अपन जात बहिए चिन्हा देले। ए ससुर जी महतो जी आज राउर पाड़ी भुलाइल बिया काल से कोई हमर पाड़ा भुलाई और दुआरे पर जाई। ए जाई तो कह दिए कि हमरा द्वार पर धर लगा हमें मुंह ना लगाई ना तो सर होई देखला महतो जी के लाठी धांसे तो बर्दाश्त ना होई। ए बेटी ते चल बाप भले सारा छिनार बा बेकी बेटी एकदम बढ़िया बिया। सारे जवान तितली हम पकड़े मुहे तितली तू पकड़ियो तोरा मुंह से आसा त हमर भई से गाड़ बा। चल चला रे छोटका अहिले गमछा में भुंजा बांध देले बानी भैंस के पानी पिया के चरावे जाता। अच्छा हेलो ए मम जी आज हम भई चरा ना जाम जी। काहे? अरे सब बात गर्जियन से बता के कोई ठीक ना रहेला। वाह इतना दिन से तो बबुआ बिना कहले भैंस पे बैठ के चरावे भागत रह आज कोनो बहाली में जाता रहा का। एकदम सही पकड़े हैं बाबूजी। बायोलॉजी के परीक्षा देवे जाता नहीं अगर पास आ जाए तो संस्कृत पढ़े खातिर दीवार पर पंडित जी के बुलाए के पड़ी। ताकत का बारू बेटा के ना डांटे के बा ना बोले के बा जा अब तू ही चराव। हम जाई ते जो दोगलात पतोसन के चूड़ी पहन के चूल्ही में लुका जो जाइबे कि कुछ चाहते रे। बांचो दा अपनी जो तो अपने हाथ में बचाओ भलाई बा चल रे साला खुलत करने करे। गाड़ी में दम नहीं एगो भैंस लेके संभरा। पाड़ी खाली ना दाम में चोकर छिटाई दुआर पर त पाड़ी लौकते नहीं खे। ए बेटी चोदऊ तू जवन परिया खोजे आइल बड़नु ओकरा के हम नेपाल भेजनी तोहरे लोग के चलते। दिल टूट गया दिल टूट गया अब ते हमरा का के
कहत रे तोर तो मान नेपाल गइल अब अपन लगी दूसरा काम खोल को चुप साला, ओकरा से खूबसूरत है धरती पर कौनो लड़की नहीं खे। हम नेपाल जाए। सरो घर में तेल पर चले वाला गाड़ी ना आ मुंह में खाए खाए 2 रुपया के सुपारी ना आ तू सरो नेपाल जेबे पातर पारी ना। अब भाग साला रुक। हेलो ए बाबू, पाड़ी तो नेपाल भाग गई। बात मर्द रखो। ए मीठा महुआ महतो, नेपाल जाए खातिर पैसा न लागी। पैसा के जुगाड़ करे मत, तारा पाड़ी के पगहा पकड़ के अपना सुगा से गाथे में अपना द्वार के नाधा पर बांध। चल रे आते पता लगा उ कौना जगह बिया पैसा के जुगाड़ हम करत हन। ए जोरे तोरा ऐसन पर हमार परी ना बहकी। बाप रे बाप, साला नेपाल में आके पूरा नेपाल छान मार दनी सन, तब ना मिलल। अब कहाँ खोजल जाओ? चल ना होटल में देखो जाओ कोई वही में होई। चल चल साला बहू में देख ले, चारियों तो घूमियो ही नहीं सन। ओ देख रे मिल गइल तोर पारी एगो पारा के संगे। मिल गइल मिल गइल।
आहा नरम नरम बाल हमरा दिल पर जाल बिछा गइल। आ हमार बाल हमरा के छोड़ के नेपाल आ गइल। लेकिन कोनो बात ना, इ तरह प्यार के सुंगत सुंगत हम नेपाल ले आ गइली। जब सब दुख हमरे के सुना दे करलो ते काहे ना कोई हम बिहार में दे देती, नेपाल में का फायदा। चुप साला केरा, हट हम ओकरा के प्रपोज कर के आई। आई लव यू महुआ महतो के बेटी, हम करल चाहता इन तरह खेत में खेती, क्या तुम हमको देती? तारा पीछे वाला चावरा के पार याद करो, तू पारी खोज आई रहलू, वही बार से देखते तरह से हो गइल प्यार, तू भाग गइलू नेपाल। मरनाम कहाँ रे? नाम तो नहीं के पता। ना नाम पता बा ना कुछ, अन्ना हम तोरा के चिन्हत हम तो प्यार कैसे भइल? बाबू ये मुझे बदनाम कर रहा है। तुम्हें कौन छे? तुम्हें जाने छे? तुम जाने छे? हमारे बहन जो हम इतना दूर से नहीं खोजे पाड़ी तू बे लड़पाली। चलो हमरा के मरबे। भैया रुकी हम जाते नहीं अपने गाँव में, सर्व जॉब से नेपाल आइल बनी है, पगली के चक्कर में पूरा पगली झड़ गइल बा। कम से कम जाए खातिर भारत दे दी हमरा के। तुम लोग प्यारा चलते भाई बा, आओ तू गाँव में। मालूम सालाज और सालाज दिखत चक्कर में हम सब लुटा गए। आवा सरऊ आवा, तोहरे इंतजार रहलो। कहाँ रहले रे? अरे पापा उ एकरा मामा के डिलीवरी रहल त डिलीवरी में गरे एकरा मामा की। ना हो चाचा, ई झूठ बोलता, लड़की के फेर में नेपाल गइल लो। अरे बाप रे बाप, सारा गाना हमार लेके लुटा देलत रे दादा। अरे बाप रे, नया नया गहना किन के धइले रहलिया बेटी के देवे खातिर हो दादा। बेटी खातिर तू तो जान दे देबू, पायल का चीज बा। बताओ तो हो बाबू, तहार कमात गार फाटेला, माई हिय त कब पायल ह, चाउर ह त पैसा ह, सब सेट के धीरे धीरे बेटी के भेजत रहे। गोलू तू एकदम देखो तनी पिताजी सच्चाई बात बोलो न, केगा मम्मी जी चप्पल चलाओ तारी। सरऊ मम्मी जी या पापा जी कहला से होई। गहना लेके आओ, जब बेच के लार पार घूमे गइल ले हो। हमरा क्यों का तक रे, हम तो तोरे काम से गइल हमी। रे साला अब हमरा धीरे धीरे बुझाता एगो लड़की के चक्कर में माई के सब गहना बेच के नेपाल घुमैनी, अब तो बापू हमारे घर में ना रहे थी। रे साला का सोचत रे, ले आइबे कि ना? जल्दी गहना लेके आओ, जब बेच के नेपाल गइल ले हो। सोचत का बारे सरवल सरोजरी में बेटा के खरी खिया के तो मन बिगाड़ देलो। अब तो बेटा सियान हो गई, अब डटबो तो डटाई। ठीक है कहतानी, ऐसन बेटा भगवान केहू के मत देस जौन अपना बाप माई के मुंह में कड़ी खाई पोद दे। यही से तो भगवान तरह के बाणे रखले बड़ा। रे साला भले हमनी के बाहर रहम सो, लेकिन तोरा खाई ना लाए के बेटा हमनी के ना चाहे। अरे का मुंह कैसे उठता बोले के? माई के गहना बेच के दूर से घर से ना पाता रहलो, एकड़ी का मुंह मत लागी। चली जी चली। साला तोरा चलते जना पट्टीदार के बोले के हिम्मत ना रहलो, आज वो अपना मुंह से गोली चलावता। मम्मी, ए मम्मी, मामी प्रणाम। आ मामा तोरो के प्रणाम। माई भेजलक है कि जो लीची दे आव, ऐसे लीची लेके आयल बनी। देखो तारू, हफ्ते हफ्ते दिन पर कबो आम आवता तो कबो रसगुल्ला, आज लीची आइल बा। ए ध्रुव, दूसरा पे हंसता रह, अपनो घर देखियो। जरूरी नहीं है कि बेटा बेटी ही पीठ लगाई, जमाना खराब बा। ई कलयुग ह, मेहरारू पर भी भरोसा नहीं के हफ्ते हफ्ते दिन पर भगिना आवता। ए काहे कनी के बात सुन ले बनी, चली ना चली। ए आई भगिना जी चली। हाँ हाँ चली चली। साचो एकन के कुल में दागी लोग यहाँ सरकार। देख भाई, ते घर के भरे ना घाट के, आ हमरा के फंसा के रखल बड़े झाट पके। हम जाता नहीं घर, ते अपन देख। आज साबित हो गई, लोग कहत रहे कि करिया गाड़ आ करिया यार के धोखा ना देला, अब ते साला धोखा दे देलो। ए सोपाड़ी होय देख,
आहा कितना निमन माल पटोले बड़ा। हट सरवा धन ते नेपाल से बर्बाद होके अइले हले घर के लोग घर से खेत देलक तबो ते ओई कुली के फेना बारे तो ई कुली रहन छोड़ दी ना, लेकिन जानता रे सर लय के या लयकी के वाला को छूटबे ना करेला, मुने ना मानी मनावे के पड़ी अब। तो ते एगो काम करते हमरा कोनो काम धरा दे जाना से हम 2 रुपया कमाई जितना बर्बाद केले बानी उ सब घर के लोग के चुकाई। ओ अब के तोर दिमाग ठिकाना पाइल बा। चल बियाह से रिक्शा दिवा तनी रिक्शा चलाओ आ बनाओ निरोवा खानी 2 ताला मकान आ होई तोर अमर पाली से बियाह। ओ चल ठीक बा बना 2 ताला मकान। अरे मथवा पटोपी बा कन्हवा पगमा छा चलाई ले रे केसा होई घरवा के बेटा हम जेठा का। अरे मथवा पटोपी बा कन्हवा पगमा छा चलाई ले रे केसा होई घरवा के बेटा हम जेठा का। अभी बाटे गरीबी बाद में कट जाई जौनी रहुआ के माले अमर पाली पट जाई। अरे पागल लड़की 20 सड़क पर टांग पसार के सुतल बाड़ू, हमरे तमार रिक्शा के चकवा तरह दहिया पर चढ़ल। ऐसे कैसे चढ़ जाई? चढ़े से पहले हमरा दरिया में डूब जाई। गाड़ी रिक्शा रुका के ई हमनी के खानदानी स्टाइल है। चल मलमलिया चल एक बार। आठी पे बैठा बैठा। बाप रे बाप इतना बढ़िया माल मलमलिया आवतिया जातिया कोनो मलाई चावत नहीं के का की बच जातिया। गोलू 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 गोलुआ काहे इतना धीरे चलावत रे कोढ़िया? तनी तेज चलाओ, हमरा जरूरी बा। जितना गाड़ी में बूता बा उतना तेज चलावता नहीं, कोनो तेल पचरा गाड़ी नहीं के सटर बैठ दी। जब गाड़ी में बूता हिले नहीं है त काहे के चलावत रे? छोड़ दो। ए मैडम कान्हा पर गमछिया माथा पर टोपी लगा के रिक्शा चलावे नी आ ज्यादा अकड़ मन देखाओ ना तो तारा जैसन खूबसूरत माल के चुटकी बजा के पटावे नी। यही कोरा में पकड़ ले रहो, रिक्शा तोर बात लई हम। हां तो जगह चलावे तनी उंगा चलावे द चुपचाप बैठो। गोलुआ रिक्शा वाला गोलुआ रिक्शा वाला गोलुआ रिक्शा वाला। का हो सार मामा के पटीदार अब रिक्शा चलावे लगले। आहा रिक्शा में तो माल खजूर बैठैले बारे मन करता कि मोटरसाइकिल छोड़ के तोरा रिक्शावे में बैठ जाई। रे कुकुरे माल खजूर केकरा कहले? बुलाई का अपने यार के रख दी फाड़ के। ए माल खजूर आपका कोई यार है तो मैं भी किसी का यार हूँ, मिलने के लिए तैयार हूँ। मामा कहीं जाता रहे ना? एकदम सही पकड़े हैं, लेकिन मामा कने ना हम मामी कने जाता नहीं आम देवे। मामी के हमरा आम बहुते नु पसंद बा, यही से माई कहलक कि जो आम दे आओ। बड़का सरऊ तहार माई दानी भइल बड़ी तू दाना मिला तरह सरऊ के वो लीची को आम के बहाना। ए चलबे के हम उतर के पैदल जाई रे। चला चला सरऊ तहार कबो ना कबो आदत छोड़ी रुका। हेलो बाबू, अरे मैं आ रही हूँ। ई साला रिक्शा वाला धीरे धीरे चला रहा है। देखो यार से बतियाओ तरु रिक्शा वाला गोरियाओ तरु रिक्शा वाले ला पुल के नीचे घुस जाए यार से मिलते रह जाए। गोलुआ रिक्शा वाला गोलुआ रिक्शा। रुका तन बजरिया तक छोड़ दो, आके दवाई करावे के बा। अच्छा ठीक है बैठा बैठा, एक आदमी का 20 रुपए ले। ठीक है बैठा बैठा। आए पर बोरा काहे के लाट ले बड़ा हो? बैठबो सरउआ न तारा बोरा लोग न बरना हबिया। रे टूर घटा सुघरावत का बड़े कह तो तोरा कोरोम बैठ जाता नहीं। पागल हो क्या? वो अंधा है, आपको शर्म नहीं आता है ऐसा बात बोलने में? ए चुप, वो अंधा बा बार बार हमरा हाथ पर हाथ फेरता। ए का भाई? ए चुप, ए उतरा झूठा को अछरंग लगावत हिया। तारा वजह सवारी हमार उतर भागत रसन आज दिन भर डेढ़ तोहरे से ले। ए चुप, पहले एडवांस देहारी आ हमरा सिवा ना बैठे के चाहिए कोनो सवारी। चुपचाप चलाओ अपन गाड़ी।
बाबूजी जौना लड़का के गलती के एहसास हो गई उ सही रास्ता पर चले लागल तो लड़का के माफ कर देवे के चाहिए और उहे प्रयास हम करत तनी जौन चीज बर्बाद कइले बानी कमा के चुकाए के चाहत तनी का इहो सब काम कइले से राउर इज्जत कचरा होता। कौनो काम करके 2 रुपया कमैला से इज्जत कचरा ना होला, लेकिन बस जे एक बार हमारा नजर से गिर जाला ओकरा के हम दोबारा देखे के ना चाहेली। कहाँ जाएगा भैया? कहाँ जाएगा बा? जहाँ लेके चल। हेलो ए मैडम कहाँ जाएगा? बैठा। तू बाप रे बाप आज तू 1000 रुपया देबो तबो तारे ना लेके जाए तो हम सब सर फेटा गोली। आज हमरा लगे 1 रुपया नहीं खे, हमरा घरे छोड़ दे। का भइल आज बड़ा उदास बाड़ू? जेकरा के जान से ज्यादा मानत रही ओकरा एगो फोन कइला पे ना आर देखी ना पार मिले खती हो जाइते यार। आज उहे हमरा के मार के भगा देलस लाज। अरे मत पर प्यार और इश्क के चक्कर में और ना एक दिन हो गए मेरे तरह बर्बाद और छप जाएगा पेपर में। तार आज ले 500 रुपया जुगा के धैले बानी, अगर केहू 1 रुपया दिला तो 2 रुपया के फायदा जरूर सोचेला। जहाँ बाप माई रोके जाना चीज खाती मना करे वहाँ मान जाए के चाहिए, काहे कि माई के अंदर ममता और बाप के अंदर भगवान स्वरूप मन में भाव जाला कि वो जगह हमारा बेटा बेटी के जिंदगी खराब हो जाई। लेकिन हमनी के अंदर का रहेला, हम ढेर दिन से जाना तानी हमारा खातिर सब कुछ बा। आज उहे कारण है कि हम रिक्शा चलावत तानी, घरे गइला 2 महीना हो गइल बा। खइला पैसा वाओ क्या माल। गोलुआ रिक्शा